आज दिव्य षोडशी महाविद्या कवच श्रवण करने जा रहे हैं। षोडशी माँ सर्वोच्च देवी महादेवी के सार का प्रतीक है। इनका यह कवच कलह, क्लेश, उपद्रव निवारक है। हर तरह की नकारात्मक ऊर्जा को नष्ट करने वाला यह दिव्य कवच सुनने मात्र से मन तन की बुराइयां दूर होती हैं। संकट, विघ्न, विपत्ति का नाश हो जाता है। शत्रु, घात, प्रेत, तंत्र से सुरक्षा होती है। चलिए यह दिव्य कवच लगातार श्रवण करते हैं, माँ पराशक्ति का ध्यान करते हैं और प्रार्थना करते हैं सभी विघ्न दूर हों। सुनते रहिए दिव्य कवच। षोडशी त्रिपुर सुंदरी महाविद्या देव्यै नमः। ध्यानं बालाकेयुत तैजसं त्रिनयना रक्तांबरोल्लासिनी नानालंकृतिराजमान वपुषं बालोडुराटशेखरां हस्तैरिक्षुधनुः श्रीणीं सुमसरं पाशं मुदा बिभ्रतीं श्रीचक्रस्थितसुन्दरी त्रिजगता माधारभूतां भजे। कवचं शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याया सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाणां विनियोगश्च साधने अहंकारः पातु शीर्षे मां कामबीजं तथा हृदि रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे वतु माहेश्वरी च अगणेया नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा सके वतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं श्रीकेयीलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः। ॐ शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याया सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाणां विनियोगश्च साधने अहंकारः पातु शीर्षे मां कामबीजं तथा हृदि रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे वतु माहेश्वरी च आग्नेया नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा सके वतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि। श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं श्रीकेयीलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः। ॐ शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याया सर्वाभीष्टफलप्रदम्
कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाणां विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथा हरि रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे बतु माहेश्वरी च आग्नेयां नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सखे बतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः ॐ ह्रीं श्रीकेलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याया सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाणां विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथा हृदि रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे बतु माहेश्वरी च अग्नेया नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सखे बतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं श्रीकेलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः ॐ शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याया सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाणां विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथा हरि रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे बतु माहेश्वरी च आग्नेया नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सखे बतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौं ह्रीं श्रीकेलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः ॐ शृणु देवि
देवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याय सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाण विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथार्हति रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे वतु माहेश्वरी च आग्नेयां नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सखे वतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः ॐ ह्रीं श्रीकेलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याया सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाण विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथार्हति रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे वतु माहेश्वरी च अग्नेया नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सखे वतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं श्रीकेलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः ॐ शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याया सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाण विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथार्हति रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे वतु माहेश्वरी च आग्नेया नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सखे वतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौं ह्रीं श्रीकेलह्रीं
सकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः। ॐ शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याय सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाण विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथा हरि रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे बतु माहेश्वरी च आग्नेयां नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सखे बतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि। श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः ॐ ह्रीं श्रीकेलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः। शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याया सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाण विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथा हृदि रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे बतु माहेश्वरी च अग्नेया नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सखे बतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं श्रीकेलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः। ॐ शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याया सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाण विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथा हरि रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे बतु माहेश्वरी च आग्नेया नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सखे बतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि। श्रीं ह्रीं क्लीं
ह्रीं ऐं सौं ॐ ह्रीं श्रीकेयीलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः। ॐ शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याय महाविद्याय सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाण विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथा हरि रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे बतु माहेश्वरी च आग्नेयां नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सखे बतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि। श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः ॐ ह्रीं श्रीकेयीलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः। शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याय महाविद्याय सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाण विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथा हृदि रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे बतु माहेश्वरी च अग्नेया नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सखे बतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं श्रीकेयीलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः। ॐ शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याय महाविद्याय सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाण विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथा हरि रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि
पश्चिमे बतु माहेश्वरी च आग्नेया नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सके बतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौं ह्रीं श्रीकेलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः। ॐ शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याय सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुभदेवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाण विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथार्हति रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे बतु माहेश्वरी च आग्नेया नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सखे बतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः ॐ ह्रीं श्रीकेलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः। शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याया सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुप्देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाण विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथार्हति रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे बतु माहेश्वरी च अगणेया नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सखे बतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं श्रीकेलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः। ॐ शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याया सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवैतीरितः छन्दोनुष्टुभदेवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाण विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथार्हति रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे
सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे बतु माहेश्वरी च आग्नेया नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सकेवतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौं ह्रीं श्रीकेलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः। ॐ शृणु देवि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदम् आद्याया महाविद्याया सर्वाभीष्टफलप्रदम् कवचस्य ऋषिर्देवी सदाशिवेतीरितः छन्दोनुष्टुभदेवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाममोक्षाण विनियोगश्च साधने अहङ्कारः पातु शीर्षे मां कामबीजं तथा हरि रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयोः ललाटे सुन्दरी पातु उग्रामां कण्ठदेशतः भगमाला सर्वगात्रे लिङ्गे चैतन्यरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणि दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणि पश्चिमे बतु माहेश्वरी च आग्नेया नैऋत्ये कमला तथा वायव्यां पातु कौमारी चामुण्डा हि सकेवतु इदं कवचमज्ञात्वा महाविद्यां च यो जपे न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः ॐ ह्रीं श्रीकेलह्रीं सकलह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं नमः।